जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर वीडियो में, बहुत दिन बाद स्वागत हे। तो संगवारी हो, कैसे हो, कमेंट में बताहू। हमन तो स्वस्थ अउ मस्त हन। अउ आज हमन आहन दीदी घर संगवारी हो, आप मन जानते हो, घर ला देख के, दीदी देख के। नोनी के तबियत अभी खराब हे संगवारी हो, तो देखे बर आहन ना वो एकदम सुख सुख ले हो गए। अउ काकरो जग जात नहीं अभी, मोला चिन्हत रहिस, अभी तीजा गे रहिस त। जय जोहार संगवारी हो। भुला गए फिर से, काबर कि 15 दिन ले रुके रहिस ना, त मैं घुमात रहे हूँ एती तेती। चिन्ह डरे रहिस अभी, फिर भुला गए ना। ना, ना, ना। चल तो ताली बजा दे। अभी आहन संगवारी हो, हमन अभी दो बस्ती मा हन। अउ आज प्रोग्राम हे हमर खरोरा साइड हवय। आज विश्वकर्मा पूजा के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामना हे। संगवारी हो, हमर प्रोग्राम हे आज खरोरा में, मतलब अभी खाली पीली चलत रहिस हे, अभी कर रहिस हे, वो आज अउ कल भी अहिवारा म संगवारी हो, पितर वाला अउ छट्ठी वाला ज्यादा चलत हे। अउ नवरात्रि तो 22 तारीख से चालू हे, त हमर प्रोग्राम ह 23 से चालू हे संगवारी हो। पहला दिन खाली हे, जल्दी से बुकिंग करो, पहला दिन बस खाली हे, तहन बाकी दिन पूरा बुकिंग हो गए। 12वां 13वां दिन तक पूरा बुकिंग हो गए। विसर्जन वगैरह दो ठो रोड शो हे संगवारी हो हमर मन के। एक ठो सातवां दिन हे चुनरी यात्रा वाला हे, अउ एक ठो नहीं, तीन ठो हे शायद रोड शो, दो ठो विसर्जन वाला। त आप मन पूछत रहो संगवारी हो, तुमन नवरात्रि में खाली हो का, ऐसे करके। त मतलब दूसरा दिन से पूरा डेढ़ी वाला बुकिंग हो गया, डेढ़ी डेढ़ी वाला। अउ 2-3 महीना पहले से बुकिंग हो गए संगवारी हो, आप मन अभी लगात हो त काला सीजन में मिले नहीं धरे किथे ना वैसने। ये दावत में मोर जग, मोर भुला गे ना नोनी। वहाँ ये त पूरा घुमात रहो संगवारी हो, पारा भर ला पूरा। हाय कर। अउ वैसने संगवारी हो घर त एकदम बोटा गे रहो यहाँ। अब्बड़ दिन बाद आथे घर तब अच्छा नहीं लगे। ना हो नोनी? एकर माँ चाव चाव छरे, लेकिन घर जाऊँ, घर जाऊँ करत रहिथे। हाँ, अपन मइके में बने नहीं लगे ना। अरे रुके था वो। हाँ, 13-14 दिन ले रुके रहिस, काबर कि वो आधे संग नहीं चलवैया रहिस, त हमर घर कार्यक्रम होइस हवय, हमर भतीजा के, त रुके रहिस हे कार्यक्रम के होत ले। सब ले लास्ट में आथो ना। हाँ, जाथे, जाथे पहले, वो लास्ट में आथे संगवारी, अउ बाकी दीदी मन तो एक दिन रुके घर आइस। बिहान दिन सब चले। आ ना दीदी बैठ। अउ एकर बूढ़ी सास के भी तबीयत खराब हे संगवारी, अभी तो वो देख ले वैसे कि कहाँ है। बैठ। ननी, बिट्टी, सुख सुख ले बेचारी है। बिट्टी, दादी आ गई, दादी। बिट्टी, ननी। ननी हो, ननी, ननी, ननी। चल तो जा साहेब कर। आ ना। बैठ जा दीदी, ये दा। घर जात हन दे। ए, आवत नहीं संगवारी हो, भुला गे हे। नहीं? यही है ना? पैसा को पकड़ो और जल्दी आना नानी के यहाँ, ठीक है? अरे छोड़ ना दई, छोड़ ना दई। जात हन। बाय, बाय, बाय बिट्टू, बाय। जात हन संगवारी हो दे, बाइक में आहन मन ह। बाइक के स्वाद देथन आज। नोनी, ऊ की देव? अप्पा देवत हे, अप्पा देवत नोनी हा। अप्पा दे दे बिट्टू। नहीं। गाड़ी देखत, गाड़ी। वाह, एकदम कैसे करके गाड़ी में। चल। आ जा, चल नानी से। आ जा। ये बैठ गए। बाय की दे, बाय। बाय कर दे। बाय बेटी। मम्मी बाय कर दे। बाय। बाय, बाय कर लो। ये दे, मैं जात हूँ। जा घूमू जा। जा। तो संगवारी हम लोग आ गए घर गांव से दे। अउ ये दे एकर बर रात का मिक्सचर ला रहे संगवारी हो, काली प्रोग्राम में गे रहे ना, त जोरे रहिसे। सबो झन लेगे हन अपन अपन घर, खासकर ये तुरल खाथे कि लाथों संगवारी हो, जिहाँ भी जाथों, छट्ठी में जाथों, त रसगुल्ला धर के लाथों, तभो गुन नजस के न रे, माने बात ल नी माने टूरा हा। हाव करत हूँ। है नी? है नी? बुआ नी बोलस, है नी? हाव की थे, ले, बोल दे बेटू, बुआ। बुआ, अरे, ए रही मो बेटी, बुआ, बुआ। अब बोल दे बेटा, का खाथस लल्ला, बता दे संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो, कह दे हाथ जोड़ के, हाथ जोड़ के, दोनों हाथ जोड़ के, ऐसे हाथ, ऐसे हाथ जोड़, ऐसे हाथ। उसने हाथ जोड़थे रे टेकली, ऐसे हाथ जोड़, ऐसे पूजा करथस ना। हाँ, जय जोहार संगवारी हो। हाँ, मोर बुआ हा मिक्सचर लाहे, कह दे मिक्सचर बूंदी लाहे, तेला दबात हों संगवारी हो। अभी अच्छा से बोल नहीं सके संगवारी हो, मोर लल्ला हा सीखत हे अभी बोले बर ना बेटी। मम्मी पापा, दादा दादी, चाचा चाची अउ बुआ, माँ। तोर दादी ल का कहिथस रे? माँ कहिथस, अपन दादी ल माँ कहिथे संगवारी हो, दादी नहीं कहे। पापा, दादा कह दे रे, दादा। पापा, तोर पापा कहाँ गे बेटी? गाड़ी चलाए बर। बुम। पैड बजाए बर गे। आई। पैड बजाए बर गे कहाँ संगवारी हो, ओकर पापा, लेकिन गाड़ी चलाए बर गे हे। कांकेर गे ना रे, कांकेर। अउ ते कहाँ घूमे बर गे रहे हस? कहाँ नहाए हस, बता तो। कहाँ नहाए हस? घूमे गे रहे बेटी उसने? अउ कहाँ नहाए हस? समुद्र म नहाए हस? आई। तैयार हो गए संगवारी हो, मिक्सचर खात बैठे हन। अभी चुरेन भाई नहीं आए, ओकरे अगोरा करत हन, आही त जाबो। चलो बने रहो व्लॉग में। ऐसे बाय कर दे, ऐसे बाय कर दे, बने रहो व्लॉग में। हाँ। संगवारी हो, कल हमन आन 3 बजे कस रात में, सब दिन भर करके वीडियो नहीं बना संगवारी हो। तो आप लोग बताए रहो ना कि एकदम के थाली, मतलब 22 तारीख के थाली ऐसे करके, तो रिमोट हो गए संगवारी हो। तो उस कारणवश मतलब नवरात्रि के छठवां दिन कैंसिल हो गई, मतलब 27 तारीख के कैंसिल हो गए संगवारी हो। तो आप मन कॉन्टैक्ट कर सकते हो, मैं कैप्शन में लिख दूँ कॉन्टैक्ट नंबर ला, तो आप मन जल्दी बुकिंग कर सकते हो संगवारी हो। तो मिलता है दूसरा व्लॉग में संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।